बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। इन चरणों में जो भी आए, उसका जीवन सफल हो जाए। ये पत्थर को पारस कर दे ये कांटों में खिला दे। भरत प्रिया राजा राम चंद्र की जय। विश्ववंदनीय भारत माता के राज दुलौरी बेटी छत्तीसगढ़ महतारी अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन हरियर कोरा म बसे पावन धरा धाम आपके ग्राम कुर्रा, जिहां ये तीन दिवसीय श्री रामचरित मानस से मानस गंगा म आप सबो के संग हम सब झन ला डुबकी लगा के सुंदर अवसर प्रदान करइया आप समस्त ग्रामवासी, आयोजक समिति, ये मंच ला सजाए बर संवारे बर जतेक भी दानदाता हे, आप सबो के पावन चरण कमल म अपन कोयली कस गुरतुर गुरतुर भाखा म बोलइया उद्घोषक महोदय, साथ ही साथ मंच म विराजमान वशिष्ठ समान गुरुजन, महाराज दशरथ के समान मोर पिताजी मन के चरण कमल म, कौशल्या समान मोर मैया, राम लक्ष्मण जइसे मोर भैया, आप सबो के पावन चरण कमल म, सीता उर्मिला जइसे मोर बहिनी, डेहरी के अंजोर करइया छोटे छोटे बाल गोपाल, साथ ही साथ जेखर बिना ये कार्यक्रम अधूरा हे, साउंड ऑपरेटर भैया, आप सबो के पावन चरण कमल म, और ये चलचित्र ला सजाने वाला ये हमर कैमरा वाले भैया, ग्राम के समस्त देवी देवता, आप सबो के पावन चरण कमल म, प्रतिभा बालिका मानस मंडली पुर्राम टोला, छुरिया, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ महाराष्ट्र बॉर्डर के डहर ले सादर सादर प्रणाम। एला हृदय ले स्वीकार करो। आओ, एले कथा प्रसंग म चर्चा करबो। ओखर पहिली सब मिल करके भगवान राम जी के एक सुंदर भजन पश्चात कथा यात्रा करबो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। घबराई, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए। कहाँ है रौनक दरबारिया की सब पूछते हैं, कहाँ है रौनक दरबारिया की सब पूछते हैं, कहाँ है रौनक दरबारिया की सब पूछते हैं, तेरे आने की खबर वीर भरत ढूंढते हैं। देर ना हो जाए राम, देर ना हो जाए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए। आजा राम, तेरे बिना मन घबराए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए। राम भजन का सुमिरन कर लो, राम नाम को दिल से लगा लो। राम नाम को दिल से लगा लो। ओ तेरा सहारा प्रभु अब तो, तेरा सहारा प्रभु अब तो, लाज हमारी राम बचाओ। लाज हमारी राम आके बचाओ। मुझे दिखा जा, मुझे तड़पा, आँखें खुली है, आजा, मुझे गले लगा जा। देर ना हो जाए राम, देर ना हो जाए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए। आजा राम, तेरे बिना मन घबराए। देर ना हो जाए राम, देर ना हो जाए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए, देर ना हो जाए राम, देर ना हो जाए। आ जाओ राम, तेरा रास्ता मैं, आ जाओ राम, तेरा रास्ता बोलिए राजा रामचंद्र की जय। जड़ चेतन जग जीव, सकल राम मैं जाने। बंद हो सबके पद कमल, सदा जोर जुग पाने। आव आप सबो के पावन चरण कमल ला पुनः प्रणाम करते हुए चलथन मिले कथा प्रसंग की ओर, जहाँ बाबा जी लिखिन का, काने खोरे कुबरे, कुटिल कुचाल जाने, दिय विषय पुनि चेरि गहे, भरत मात मुस्काने। जब माँ मंथरा हा कैकेयी के पास जा करके कुछ बात बोलिस, वो बात ला सुन के कहिस कि मंथरा काने खोरे कुबरे, अउ ऊपर से कुटिल, अउ साथ ही साथ स्त्री, अउ स्त्री में से काय कहिस कि दासी अगर हो, त इखर बाते अलग हे कहिस, अउ मुस्कुराइस मंथरा के डहर ला देख के। मजाक उड़ाइस मंथरा के। अउ ए जो दोहा मिले हे मोला, एकर अतकिच अर्थ हे। आव, एमा सारगर्भित चर्चा करबो कि ये कौन समय के बात हे, कहाँ के बात हे। तो ये अयोध्या के राजमहल के वो समय के बात ये हो, जब भगवान राम ला राजा बनाए बर महाराज दशरथ हे तो वशिष्ठ जी के पास में जाथे, कहिथे कि महाराज, अउ राम ला राजा बनाए बर शुभ घड़ी शुभ मुहूर्त बतातेव। वशिष्ठ जी किहिस कि राजन, जेन समय, जेन घड़ी, जेन बेरा म राम ला राजा बना देबे ना, वो घड़ी, वो समय, वो बेरा हा शुभ हे किहिस। महाराज दशरथ हा एक दिन विलंब करिस मइया हो कि राम ला राजा काली बनाबो। अउ बात ला कल में डालिस ना, होने वाला रहिस राम राज, फेर होगे राम बनवास। एकरे कारण कोनो काम ला कल में नहीं डालना चाहिए, है ना? अब एकरे सेती कहे हे, काल करे सो आज कर, आज करे सो अब, और पल में परलय होएगी तो बहुरी करेगा कब? कि कल का होने वाला हे, कोई जानबे नहीं करे। महाराज दशरथ कतका खुश रहिस, है ना, राम ला राजा बनाना हे अइसे कहिके, अउ किहिस काली करबो, अउ काली के चक्कर मा भगवान राम ला होने वाला रहिस हे राज तिलक, राजा बनने वाला रहिस हे, राम बनवास होगे। अउ आजकल के मन घलो ए दोहा ल उल्टा कर दे हे। आजकल के नौजवान भाई साहब मन ला घलो कहिबे ना त का कहिथे, ये काल करे सो आज कर ले, मन कर दे हे, आज करे सो काल कर, काल करे सो परसों, इतनी भी क्या जल्दी है, जीना है हमको बरसों। मतलब पूरा उलट पुलट कर डरे हे मन ह। अतका का जल्दी हे, अतका का हड़बड़ी हे, अभी बरसों जीना हे हमला, धीरे धीरे करबो कोनो भी काम ला, है ना? तो जीवन में कभू विलंब नहीं करना चाहिए। महाराज दशरथ ला स्पष्ट बोले रहिस, जबकि वशिष्ठ जी हा, लेकिन भगवान ला जब पाना रहिस ना, त इही वशिष्ठ जी कहे रहिस कि बिना विलंब करे बस ओला बुला श्रृंगी ऋषि ला। अउ श्रृंगी ऋषि ला बुला के यज्ञ कराबे, पुत्रेष्टि यज्ञ, चार पुत्र मिलही तोला कहिके। त वो समय जब भगवान ला पाना रहिस ना, त विलंब नहीं करिस महाराज दशरथ। ये समय किहिस कि नहीं, एकदम धूमधाम से राम ला राजा बनाना हे, अउ राम ला राजा बनाना हे करके पूरा अयोध्या नगर म ढिंढोरा पिटाए गिस। ढिंढोरा पिटा करके किहिस कि पूरा अयोध्या नगर ला कोना कोना, बाजार हाट, गली मोहल्ला, चौक चौराहा, सब ला सजाना हे, हाथी घोड़ा सब ला। अउ सब जो हे वो सबके अंगना म चौक पुराना हे। काबर? काली राम ला राजा बनना हे। अउ राम ला राजा बनना हे। पूरा अयोध्या म खुशी के एक लहर, एक अलग लहर दौड़ गे। काबर? राम ला राजा बने बर सब झन मन चाहे रहिस कि राम राज के कल्पना पूरा अयोध्या वासी मन राम ला राजा बनाए बर सब लग गे, गली मोहल्ला अपन अपन घर दुआर ला सजाए संवारे बर। अउ जइसे ही सजात संवारत देखिस, मंथरा के नजर पड़िस, अयोध्या ला सजाए जात हे। मंथरा पूछिस एक झन ला कि वो सैनिक ला, जे सजात रहिस हे ना राजमहल ला, ये राजमहल ला सजाए जात हे, साथ ही साथ पूरा अयोध्या नगर ला सजात हे, त काबर, का बात हे, कारण का हे सजाए के? अउ मंथरा जब पूछिस त किहिस कि मंथरा, राजमहल म रहिथस लेकिन तोर कुछ पता वता नहीं हे वो। काली राम ला राजा बनाने वाला हे महाराज दशरथ हा, तेकर कारण पूरा अयोध्या नगर ला सजाए जात हे। अब अतके बात ला सुनिस, जा करके मंथरा के दिमाग होगे खराब। अउ मंथरा के दिमाग ला खराब करे बर देवता मन कहे रहिस हे, काबर? भगवान राम ला राजा बनाहूं किहिस जइसे ही दशरथ हा, अउ राजा बनाहूं किहिस ना, त देवता मन के पेट म पीरा उमड़ गे कि भगवान हा जेन काम ला करे बर जन्म ले हे, वो काम होबे नहीं करे हे, वो अभी ले राजा बनही त फिर कइसे काम होही हमर? काबर? भगवान राम के अवतार हो हे, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार की, कि इंखर मन के लिए अवतार रहे भगवान हा। त ये काम पूरा ही नहीं हो हे अउ राजा बनही तब फिर काय होही? इही सब देवता मन हा बइठका सकलाइस सभा, अउ काय करे जाए कि भगवान राम ला राज तिलक होए से बचाए जाए, बनवास हो जाए। इही से काकरो बुद्धि ल फेरे ल लगही। मैया सरस्वती ल भेजिस, जा मैया, तोरे से होही काम ह। माँ सरस्वती ह अयोध्या में आके पूरा गली मोहल्ला उल्टा पुल्टा सब ला खोज डरिस कि काकर बुद्धि ल फेरो। अइसे कोई व्यक्ति नहीं मिले जेकर बुद्धि ल फेर के राम राज ला राम बनवास में बदल सके। वापस जाते समय देखिस, मंथरा म नजर पड़िस मैया के। अउ मंथरा में नजर पड़िस त किहिस कि नहीं, एकर ले अच्छा अउ कोनो हो ही नहीं सके। मंथरा के बुद्धि ल फेरिस अउ मंथरा के बुद्धि ल फेर के गिस मैया सरस्वती। अउ इही कारण जो हे वो मैया मंथरा हा, ओकर दिमाग खराब, राम राजा बनने वाला हे किहिस त। अपने अपन कहाथे कि कैकई हा भोरहा म हावे, कैकई ला महाराज दशरथ ह ना सिर्फ धोखा म रखे हे कि महारानी, ये तीनों महारानी में से सबसे ज्यादा प्रेम कैकई ल करथों कहिके। अउ राम ला राजा बनाने वाला हे, अउ राम ला राजा बनाने वाला हे, त पूछतिस ते नहीं पूछतिस, लेकिन कम से कम मैया माता कैकई ल बता तो देतिस, है ना? या दूसरा कि भरत ह भी घर म नहीं हे, काबर भरत वो समय अपन ननिहाल जाए रहिथे, कि भरत नहीं हे तब ये राम ला राजा बनाए बर करके सोचे हे, त कतका ये महाराज जो हे एकर साथ कैकई के साथ म छल करत हे अउ कैकई ल कोनो पतच नहीं हे, अइसे कहिके गिस, दिमाग खराब हो गे। अब दिमाग खराब होइस त जा करके माता कैकई कर कथे, ते हा दिन अउ रात ते सुते के काम बस कर, पलंग तोड़े के काम कर। ये पूरा अयोध्या म का होत हे, राजमहल म का होत हे, तोला कोनो अता पता नहीं हे। अउ ओतका लंबा लंबा सांस लिस, जानो मानो कोई मार पीट दे हे तइसे। अब एला देखिस मंथरा ला, त कहिथे कि मंथरा, अइसे का बात हे अउ का बात के लिए नाराज हस? तब ये अतका अपन बात करत हस, ते काबर हे? अउ काबर ते डरे हुए हस? कोई तोला कुछ बोलिस का बता? कोनो राजमहल म तोला कोनो कुछ बोलिस का? अइसे कहिस, त कहिथे कि मोला कोन का बोलही? रानी ह डर्रा के घबरा के कहिथे, त तोर ये जो घबराए के कारण का हे भाई, काबर डर्राए हुए आए हस? कोनो अगर तोला कुछ नहीं बोले हे त राजमहल म सब सुखपूर्वक तो हे। महाराज ह, मोर चारों झन राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चारों मोर बेटा मन ह सब कुशल से तो हे। कहिथे कि कुशलता के बात मत कर, राम अउ कौशल्या से ज्यादा सुखी अभी वर्तमान म कोनो हे ही नहीं हे। ओकर भाग खुल गे हे कि कौशल्या के भाग खुल गे हे। कहिथे कि काबर? कि तोला धोखा म रखे हे महाराज ह कि सबले ज्यादा प्रेम तोला करथों कहिके, अउ राम ला राजा बनाही कहिके पूरा अयोध्या नगर ला सजाए जात हे, तोला पता ही नहीं हे। ते खाली सुते म लगे हस। अतका कहिस त माँ कैकई कथे कि अगर राम ला राजा बनाही तेमे तोला काय तकलीफ हे, तेला बता। अउ एकर से बड़े खुशी के बात तो हे ही नहीं हे। त ते काबर मुंह ल फुला हस भाई, तोला काय तकलीफ हे? अतका किहिस ना त कहिथे कि अच्छा, ते राम के राजा बने म ते खुश होत हस, त तोला का मिलही, तोला पता हे त नहीं हे? ते दासी बनबे, दासी कौशल्या के किहिस। अउ अतकी बात ल जब सुनिस माँ कैकई तो कहिथे कि ये कुटिल कुचाल बुद्धि के आदमी मन ल, इंसान मन ल ना कोई कुछ कहे नहीं जा सके। अउ कहिथे कि कनवा, खोरवा, कुबरा अइसन टाइप के अगर व्यक्ति हे, इखर मन के बाते अलग हे। ए मन एक कन ज्यादा ही सोचे काम करथे। अउ ऊपर से अगर स्त्री जात होगे, अउ स्त्री म दासी होगे ना, तो फिर एकर बाते अलग हे। मजाक उड़ा दिस ओकर कि तोर बात के कोई ढंग रंग नहीं हे, अउ घर फोड़े वाला बात करत हस, त घर फोड़ी वाला काम मत कर, मोर कर बात मत कर ते हा। अउ अतके किहिस मंथरा ला माता कैकई हा अउ मुस्कुराइस। आओ आगे कथा प्रसंग में जुड़े रहिबो एक भजन पश्चात। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। कोई मुश्किल ना आई मेरी राह में, रखे साथ खैरियत से राम। कहते हैं सच्ची दिल की दुआएं, सुनता है। तेरा राम है सहारा, तेरा प्रभु रखवाला। तेरा राम है सहारा, तेरा प्रभु रखवाला। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय कहना हे। भगवान के दरबार में बइठ के दू ठन काम ला करना जरूरी रहिथे, भगवान के नाम में जयकारा लगाना अउ दूसरा काम भगवान के भजन में ताली के सेवा देना भैया हो। काबर? भगवान के दरबार में बइठ के सत्संग करत हन अउ सत्संग सफल होथे कब? जब भगवान के नाम में ये दूनों काम होय तब। अउ सत्संग में बइठ के खाली भी दे रमसीला मंटोरा का साग खाय बहिनी, गोठियात रहू त नइ होय भैया हो, है ना? तो चलो आओ, ध्यान में रखना, कथा प्रसंग में पुनः जुड़े के प्रयास करथन। कि माँ कैकई जो हे, जब मंथरा ला अतका बोल के मुस्कुराइस ना, तब मंथरा ह अउ खिसिया गे, काबर, मैं तोर हित के लिए कहाथों, त ते मोर मजाक उड़ात हस। तोर भलई बर कहाथों मैं, हाँ, तो कुछ बात बतात हों तोला कि तोर बेटा भरत भी ह इहाँ घर में नहीं हे, अउ राजा तोर साथ कतका बड़े धोखा करत हे, तेला सोच तो सही, सही मन से कनिक बइठ के सोच अउ समझ कि मैं अपन लिए नहीं कहत हों। काबर? मैं दासी हों ते रानी तो नहीं बन जाओं, मैं दासी हों त मैं दासीच रहूं। ते चाहे तोर बेटा राजा बने भरत हा, चाहे राम हा बने राजा, लेकिन मैं दासी हों त मैं दासीच रहूं, लेकिन मैं तोर भलाई अउ तोर हित के लिए कहत हों कि तोर भलाई अउ तोर हित के लिए कहत हों कि राजा ला कहिथस ते मोला सबसे ज्यादा प्रेम करथे, सबसे ज्यादा प्रेम करथे कहिके। एक बार तोला बताय हे या पूछे हे कि राम ला राजा बनाना हे कहिके? नहीं पूछे हे ना। अब सोच के देख कि तोर साथ महाराज जो हे वो धोखा करिस ते नहीं करिस। अब दूसरा चीज, ये धोखा अलग, अब वो जानबूझ के ये पूरा प्लान करके भरत ला अपन परदेश भेजे हे, मतलब भरत भी नहीं हे राजमहल में, भरत भी अपन नानी के घर गे हे, मतलब ये पूरा सोचे समझे महाराज के चाल हे। अउ अतका सुनिस फेर माता कैकई भड़क गे कि तेहा जबरन के लिगरी लगाए वाला बात करत हस। अइसने माँ मोर घर म कभू लड़ाई झगड़ा नहीं होहे, ते लड़ाई झगड़ा हो जाही मंथरा। अइसने बात, कुटिल बुद्धि वाले बात मत कर तेहा। अउ दूसरी बात कि भरत हा नहीं हे या राजा मोला बताए नहीं बताए अलग बात हे, लेकिन अगर मोर राम जो हे वो राजा बनही त मोर से बड़भागी अउ मोर ले ज्यादा खुश कोनो नहीं हे। ओतके किहिस, ओ मंथरा के हाथ ल धर के नाचे लगिस, गोल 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 ओकर हाथ ल धर के कि बहुत खुशी के बात हे कि ते अगर बताएस ना, त अतका खुशी मोला पहली बार ते दे हस। अउ मंथरा के हाथ ल धर के नाचे बर लगिस माता कैकई ह। अउ जइसे ओकर हाथ ल धर के नाचे लगिस ना, मंथरा के दिमाग होगे फिर खराब, हाथ ल झटकार के छोड़वाइस। तोला नाचना हे त नाच, ते खुशी मनाबे त मना, मैं का चीज के खुशी मनाहूँ, अइसे किहिस। मैं का चीज के खुशी मनाहूँ, काबर? ए अतका नाचत हस, अतका खुश होहस ना, त एक बार सोच तेहा अउ समझ ले कि अगर राम बनही राजा, त राम बनिस राजा, तोर भरत बनही दास, अउ राजमाता बनही कौशल्या, अउ ते बनबे ओकर दासी किहिस। अउ जहाँ किहिस कि ते कौशल्या के दासी बनबे कहिके ना, तहन माता के दिमाग घलोक होगे खराब। काबर? वो कहे कि महाराज जो हे वो सबसे ज्यादा प्रेम मोला करथे, अउ दासी वाले बात अलगे मैटर होगे कि ते दासी बनबे कहिस तहन ओकर दिमाग होगे गरम। अउ कोनो व्यक्ति ल रहय कि बार-बार कहे कि मोर भलाई के लिए नहीं कहत हों, मैं तोर भलाई बर कहत हों, त तोर भलाई बर कहत हे तहन सुनबे। हव, सही मोर भलाई बर कहत हे, काबर? ए दासी दासीच रही, बदलही त मोरे लिए बदलही, त माता के दिमाग भी बदल गे। अउ एकर नामे मंथरा हे, हे ना? नाम ही मंथरा। मंथरा के अर्थ होथे, जे अपन मन के थरहा ला दूसरा के मन में लगा दे ना, ओला कहे जाथे मंथरा। अब इस रामचरित मानस के जतेक पात्र हे, सबके नाम से काम जो हे वो मिलथे नहीं। सबके नाम से काम ह मिलथे। मंथरा के नाम रहिस मंथरा, जेकर काम के अपन मन के थरहा ला कोनो दूसरा के मन म लगा दे, माता कैकई ल भड़का दिस। राम राज होने वाला रहिस तेला राम वनवास कर दिस। मैया सबरी के बात करन, माता सबरी शयने संसार भरिए ले होथे स्वतंत्र। सबरी के पर्यायवाची निकालन त होथे सब्र, प्रतीक्षा, इंतजार। तो नाम के अनुरूप काम रहिस हे। मैया सबरी के भी नाम के अनुरूप काम, माता कौशल्या के भी नाम के अनुरूप काम, मंथरा के भी बात करन तो नाम के अनुरूप काम। मतलब जतेक यहाँ पात्र हे श्री रामचरित मानस मा, सबके नाम के अनुरूप काम हे। आज काकरो नाम रख देबे सबरी त नहीं होय ना, मैया सबरी असन थोड़े बन सकही। मोला लगथे एकरे सेती अब आजकल कोई नाम नहीं रखे। काबर? नाम रख दे सबरी, आदत के गजब लबरी, कहाँ नाम ह मेच खाइस काम से। नाम हे सीता, अउ घर वाले कराए फदित्ता। नाम ह मेच करिस, नाम से मेच करिस का काम ह? नाम रथे शांति, अउ सुत के उठते ही चालू हो जाथे क्रांति। ता बताओ भला, नाम से मेच करिस का काम ह? नहीं, त नाम के अनुरूप काम होना चाहिए। जैसे रामचरित मानस में हे, मंथरा जब बार बार, बार बार बोले बर लगिस माता कैकेयी ला कि मैं अपन भलाई के लिए नहीं कहत हूँ कैकेयी, एक बार शांत दिमाग से सोच। अउ जब सोचिस तो किहिस कि वास्तविक मा कि महाराज हा एक बार तो मोला मत पूछतिस कि कोन ला राजा बनाओ, लेकिन कम से कम मैं राजा बनाहूँ राम ला कहत हूँ कैकेयी, अइसे कहिके मोला बता देतिस। एक बार बताना भी मोला फर्ज नहीं समझिस, बताइस भी नहीं। अउ दूसरी बात कि सही मोर बेटा हा भरत हा घर में नहीं हे, तब राजा बनात हे। त सही में ये पूरा सोचे समझे राजनीति हे किहिस। अउ अइसने होथे ना, तहन सबके दिमाग हो जाथे खराब। होगे माता कैकेयी के दिमाग खराब। ओ माता कैकेयी के दिमाग खराब होइस ना, त किहिस इही मंथरा ला कि मंथरा, काय करे म बनही तेला बता। काबर अब मोर दिमाग तो काम करना बंद कर दे कि का कहंव, कइसे करों, का करों, मोला समझ नहीं आथे। अउ जब समझ नहीं आथे किहिस त ए मंथरा ही किहिस कि महारानी कैकेयी, तिही बताए रहे मोला, मैं ह नहीं जानों, लेकिन तिही बताए रहे कि महाराज दशरथ हा तोला बहुत पहिली देवासुर संग्राम के दे हे किहिस तोला का दू ठन वरदान मांग के कहे रहिस हे। एक काम कर, अभी बड़ा सुंदर मौका हे तोर करा, वो दू वरदान ला ते अभी मांग ले। त दूनों वरदान में मैं का मांगहूँ? इही बताइस कि एक काम करबे, एक ठन वरदान में मांग लेबे कि भरत ला राज तिलक, दूसरा म कबे कि राम ला बनवास, काबर ओकर बुद्धि म डाल दे रहिस माँ सरस्वती हा कि का कहना हे। अउ जइसे मंथरा के बात ला मान के मंथरा जइसने ही किहिस ना, वइसने काम करे बर लगिस कैकेयी हा। अउ वइसन दासी हो जाए भैया हो, त घर के एक टुकड़ा, दू टुकड़ा नहीं, कई टुकड़ा हो जाही, अइसन दासी कोई रही त। एकरे सेती ना, ओकर बाद कोई अपन बेटी सन कोई दासी भेजना बंद कर दिस, का कहिथो मैं? माता कैकेयी ह के एके झन रहिस ना, है ना? अतका झन देखथन, तेमे सिर्फ माता कैकेयी के साथ म मंथरा आए रहिस दहेज, है ना? अउ बाकी मन के साथ नहीं, त अइसन दासी रही ना, त घर नहीं टूटने वाला रहिथे, घर टूट जही। किहिस कि का, त काय करे म बनही? अब माँ कैकेयी किहिस, एक काम कर, ते कोप भवन में जा, तब मानही महाराज ह तोर बात ला। अउ अइसने कबे कोन जनी तो तुही ल मना दिही। अरे पगली, बात ला समझ कइसे कहिके, है ना? अब पति मन बड़ा चालाक होथे, अइसे किहिस। पति मन बड़ा चालाक होथे, अइसने कही तहन ते मान जाबे। अरे पगली, ते समझ तो सही, अइसन कर दूँ तोर लिए, वो कर दूँ कही तहन हो गे। कोप भवन के रस्ता देखाइस माँ कैकेयी ला, तो माँ कैकेयी जो हे नाराज हो गे, त कोप भवन में गिस। अयोध्या में बनाए रहिस किथे कोप भवन रुसाए बर। अच्छा, तुंहर कुर्रा गाँव में का ठन बनाए हो कि नहीं बनाए हो तुमन ह? बनाए हो नहीं हो दीदी हो? अउ दाई मन तो नहीं रुसाए काथे, दीदी मन रुसा जथे कथे। त नहीं बनाए हो? अब एक काम करना, सब कोई चंदा कर लेना, अउ चंदा करके एक ठन कोप भवन बनवा लेना। एक ठन रूम तो बनना हे, हाँ, लट्टू वट्टू नहीं लगाना हे वहाँ, तब होही वहाँ कोप भवन। अउ जे रुसाना रही ना, तब फेर वहाँ जहू, त तुंहर घर के भैया मन जही मनाए बर, मोर जान बर पाउडर लेना हे जी, अइसे कहिके मनाए ला जही नहीं का? हाँ, त कइसे जान डरथे, ले बताओ भला, नहीं हे कोप भवन त। महाराज दशरथ हा कोप भवन में गिस, माँ कैकेयी त जानिस कि माँ कैकेयी ह रुसा हे, नाराज हे, अइसे कहिके। तुमन ला कइसे जानथे, अइसे कहिथों वो? जान डरथे ना? जान डरथे? अच्छा, नहीं रहा, नहीं कोप भवन में नहीं जाबे तभो ले जान डरथे का? कहीं कुछ बर्तन वर्तन ला पटक पटक के दे खाए पिए ला, अउ नहीं त अउ कहीं कुछ कर तहन जान डरथे, भई गे रे, फलाने रुसा गे हे, अइसे कहिके। है ना? हाँ, त कोप भवन में गिस माँ कैकेयी। अब ए डहार महाराज दशरथ हा, काबर समय नहीं रहिस हे, पूछे रहिस हे वशिष्ठ जी ला, किहिस कि ते जेन घड़ी, जेन समय, जेन बेरा म तें राम ला राजा बनाबे ना, वो समय, वो बेरा, वो घड़ी जो हे, वो शुभ हे महाराज। त किहिस कि ढिंढोरा पहिली पिटवा देव। ढिंढोरा पिटवाए के बाद अब एकदम खुशी खुशी महाराज दशरथ जो हे, सबसे पहिले ये समाचार ला सुनाए बर जहूँ किहिस काकर करा, माता कैकेयी करा। अउ माता कैकेयी करा जो हे, महाराज दशरथ जो हे, वो एकदम दौड़ते, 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 मतलब एकदम लंबा, लंबा कदम करते हुए एकदम खुशी से, काबर राम ला राजा बनाहूँ त सबले ज्यादा खुशी कैकेयी होही। तो बताहूँ समाचार ला अइसे कहिके जात रहिथे। अउ आगे कथा प्रसंग में जुड़े रहिबो। भजन पश्चात बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। एक डोर खींचा दूजा दौड़ी चली आई, प्रभु तेरी जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। फेर भुला गेंव, फेर भुला गेंव, जय के बर। याद रखना हे, इसे लिखा होता। आओ कथा प्रसंग से पुनः जुड़ चलथन कि महाराज दशरथ जो हे, वो माँ कैकई ला अतका खुश होही, काबर कि अतका बड़े खुशी, काबर माँ कैकई हे ना, भगवान राम के लिए ये कहे मैया कि बेटा राम, ते मोर कोख ले काबर नइ जनमे? अतका प्रेम करे भगवान राम से, है ना? अउ भगवान राम भी माता कैकई से वतका ही प्रेम करे, जतका माँ कैकई करे। रात में अधरतिया कोनो उठ जतिस ना, त वो माँ कौशल्या के पास सोए रहतिस, तो माता कैकई ला ढूंढे, माता कैकई ला खोजे, अधरतिया उठा के माता कैकई कर माता कौशल्या ले जाए। अतका प्रेम करे, मतलब भगवान राम अउ माँ कैकई के बीच में अतका प्रेम रहिस नइ हो। अउ महाराज दशरथ जो हे, इही ला सोच के एकदम खुश गदगद होथे, खुशी के मारे गदगद होते हुए कि आज अगर मैं हा कैकई ला ये सुनहूँ, ये सुंदर जात हो वो, बइठो न वो बहिनी हो, एक नहीं वो। हाँ, कि ये बात ल मैं सुनहूँ ना, तो ओकर खुशी के कोई ठिकाना नहीं रही। अतका खुश में हो, खुशी खुशी से जात हे महाराज दशरथ। अउ जाते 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 जइसे ही पहुंचिस कैकई के राजमहल के पास मा, जइसे ही पहुंचिस, मंथरा मिलिस। मंथरा ला हंसते हंसते पूछथे महाराज दशरथ हा कि कैकई राजमहल मा हे कि नहीं हे महारानी कैकई हा मंथरा? अउ जइसे मंथरा ला पूछिस त मंथरा ये किहिस कि महाराज, कैकई ला देखे हों, लेकिन मैं ह ना कोप भवन के डहर जात देखे हों, कोप भवन डहर जात देखे हों मैं। अउ जइसे ही कोप भवन के नाम सुनिस, महाराज दशरथ के पांव जो खुशी के मारे रुकत नइ रिहिस ना, एकदम अचानक से रुक गे। रेंगे ल नइ पाइस, एकदम सदमा टाइप के लग गे महाराज दशरथ ला कि से का बात होगे भाई, जेखर लिए महारानी मोला कुछ बताइस ना, चेताइस ना, कुछ नहीं, अइसे काय बात हे जेखर लिए कोप भवन के सहारा ले लग गे ला, मोला कुछ तो बतातिस, अइसे का बात हो हे। अउ महाराज दशरथ जो हे वो धीरे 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 कदम से चलते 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 ले दे करके पहुंचिस वो कोप भवन। अउ कोप भवन में देखिस कि महारानी के हाल बेहाल, स्थिति खराब, जतका जो 16 श्रृंगार करे रहय, सब श्रृंगार, चूड़ी, टिकली, फुंदरी सब निकाल के फेंक दे रहय। राजसी वस्त्र ला त्याग के नॉर्मली कपड़ा पहिने रहय। कैकई हा किहिस कि कैकई, माँ कैकई ल किहिस महाराज दशरथ हा कि हे कमल नयनी, हे गजगामिनी, अइसे नाम से संबोधित करिस मैया हो कि तोला कोन का कहे हे, अउ अइसे का बात से ते नाराज हस कि तोला कोप भवन के सहारा ले बर पड़िस? मोला बोलते तो सही कि कुछ बात हे, तो मोला बता अइसे का बात हे जेकर से ते ये कोप भवन में आए हस, कोप भवन के तोला सहारा ले बर पड़िस? कोन तोला काय बोले हे बता, अगर कोई कुछ बोले भी होही ना तो ओकर जीभ ल खिंचवा दूं किहिस, या अगर तोर कोई दिल दुखाए वाला बात करे होही तो ओकर प्राण लेवा दूं मैं। हाँ, तो तोला कोन का बोले हे तेला बता, बस ते बता बस। अउ आज अतका खुशी के माहौल हे, अउ खुशी के मौका म ते नाराज हस त काय बात? मैया मुंह फुलाए रहय, कुछ बोलबे नहीं करे गा, कुछ नहीं बोले। अउ काबर नाराज रथे ना त कतको मनाए मनइया, लेकिन मैया मन मुंह फुलाए रही त काम तो भले करत रही, चुपचाप मुंह फुलाए फुलाए, लेकिन कुछ बोले नहीं, है ना? वइसने माता कैकई हा कुछ बोलबे नहीं करत हे, अउ कुछ बोलबे नहीं करिस तो पुनः कहिथे कि आज मैं अतका खुश हों महारानी कैकई कि तें जे मांगबे, जे कहिबे ना, वो सब करे बर तैयार हों, अउ तें जे मांगबे वो दे बर तैयार हों। तें मांग ले, तोला जो मांगना हे। अउ जो मांगना हे ते मांग ले तेहा कहिस ना। तब माता कैकई बोलिस कि देहू देहू बस कहिथो महाराज, देना लेना है नहीं हे। फेर देहू कहत हस अभी, अउ इही देवई अउ लेवई कारण मोला ते बताए पूछे नहीं हस, एकर बर मैं ये कोप भवन में आए हूँ। फेर देहू देहू कहत हस, तब पहिली केहे तेला ते ले ले भई, तब ते फिर दे ले के बात करबे। दिखावा करथो तुमन ह कि देहू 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 देहू, अइसे कई बार कहना हे, देना लेना है नहीं, सिर्फ दिखावा है। दिखावा करथस महाराज, कुछ देना वेना नहीं हे। किहिस कि ते कइसे बात करथस कैकई, कब के बात हे? किहिस कि महाराज, याद करो वो संग्राम, देवासुर संग्राम के समय मा तब के देहू कहि केहे हो, आज कतका दिन हो गे, देबे नहीं करे हस। अब फेर कहत हस मांग ले, मांग ले, अइसे कहि के। महाराज किहिस कि मैं हा काम के व्यस्तता में, राजकाज में भुला गेंव, त तोला याद तो कराना चाही। अउ दूसरी बात कि किहिस रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाई पर वचन न जाई। कैकई ल किहिस कि कैकई तोला याद हे कि नहीं हे? ये हमर रघुकुल के रीति रिवाज नियम हे कि अगर कोनो ल वचन दे देन ना, तो वो वचन ला पालन करे बर, वो वचन ला पूरा करे बर, चाहे प्राण क्यों ना चले जाए, लेकिन वो वचन ला पूरा करे के रघुवंशी मन के नियम हे, रीति नीति हे। अच्छा, अइसा रीति नीति हे, त मोला चाही वो दू वरदान, जेला आप मन कहे रहे हो, जे पहिली के मोर वरदान जो हे दू ठन आपके पास जो थाथी रखा हे, है ना, कुछु पुराना चीज रखाय रहे, तेला हमन कथन नहीं, वो थाथी धर के रखे हे। ये का था, वो थी, ये पता नहीं, लेकिन किहिस कि महाराज जो पहिली के हे ना, ओहिला ही चाही। महाराज किहिस कि दू के जगह ते चार ले ले महारानी, लेकिन ये कोप भवन में नहीं। किहिस कि दू के जगह ते चार ले ले, ते जो बोलबे वो करे तैयार हूँ मैं, आज इतना खुश हूँ। लेकिन ये कोप भवन ला छोड़ के ना, ते पूरा सोलह श्रृंगार करके राजमहल मा आ, अउ राजमहल मा आए के बाद तोला जो चाहिए वो बोल, जे वरदान मांगबे वो वरदान देहूँ, ते जइसन करे ल कबे तइसन करहूँ कहिस। माता कैकई किहिस कि ठीक हे महाराज, अइसन हे त। मैया जो हे वो सोलह श्रृंगार करिस अउ सोलह श्रृंगार करके महाराज दशरथ के पास राजमहल बर चले लगिस। राजमहल में पहुंचिस महाराज दशरथ के पास। चलो आओ आगे कथा प्रसंग में जोड़ू एक भजन पश्चात। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। माँ कैकेयी हा पूरा 16 श्रृंगार करके महाराज दशरथ के पास म आइस भैया हो, अउ किहिस कि कैकेयी, अब तोला का चाही, तेला बता। दो के जगह ते चार मांग ले, लेकिन तोला का चाही? अइसने नाराज मत रहे कर भई तेहा। कुछु भी बिना बात के नाराज हो जथस। महाराज दशरथ ल किहिस कि महाराज, अइसने अब चिक्कन चिक्कन वाले बात मत कर तेहा। हाँ, मीठा मीठा बात मत कर, ते देहूं कहेस ना, त वो वरदान मोला चाही। किहिस कि मांग भई, तोला का वरदान चाही? किहिस कि राम के जगह भरत ला जो हे, वो राज तिलक चाहिए महाराज। राम ला राजा बनाहूं कहत हस ना, त भरत ला बनाबे राजा, किहिस पहली वरदान। दूसरा किहिस कि चल ठीक हे, बढ़िया बात, राम ला समझा डारहूं, राम कइसे हे, का हे, जानत हंव मैं। अउ राम हा नाराज नइ होय, काबर? राम के भाई भरत राजा बने, चाहे राम राजा बने, मतलब एके हे, हे ना? काबर चारों बेटा संस्कारवान हे। किहिस कि मैं राम ला समझा डारहूं बेटा कि भरत ला राजा बनना हे, मान जही ओहा। अब किहिस कि दूसरा का? अब दूसरा ला किहिस कि महाराज, दूसरा वरदान यही किहिस कि तापस वेश विशेष उदासी अउ 14 बरस राम बनवासी। अउ अतके सुनिस कि तपस्वी के वेश में राम ला 14 साल के वनवास के दूसरा वरदान चाहिए। महाराज दशरथ के पांव तले जमीन खिसक गे। महाराज दशरथ जो हे, वो एक पल के लिए एकदम मौन हो गे कि कैकेयी, ते का मांगत हस, काय कहत हस, पहली तोला समझ हे कि नहीं हे? काय कहत हस, जेला सबसे ज्यादा प्रेम करथस राम ला, ते 14 साल तक वनवास का ते सहन कर डरबे कि तोर बेटा तोर से दूर रही, अउ ते हा यहाँ रहिबे, ते दूरी ला ते बर्दाश्त कर डरबे? काबर? एक माँ हा दूरी बर्दाश्त नहीं कर सके अपन लइका के, अउ ते हमेशा ये कथस कि बेटा राम, ते मोर कोख से जन्म नहीं ले हस, त नहीं ले हस, लेकिन राम ला अतका प्रेम करथे, अउ अतका प्रेम करे के बाद ते काय कहत हस, तोला पता हे कि नहीं हे? रानी किहिस कि मोला सब पता हे महाराज। कैकेयी किहिस कि मैं काय कहत हंव, का नहीं, मैं का मांगत हंव ना, मोला सारा चीज पता हे, सब पता हे। अब पता रहते ही मैं मांगत हंव, देबे के नहीं तेला बता। किहिस कि मोर प्राण ला मांग ले, लेकिन राम ला वनवास मत मांग कैकेयी, कोनो दूसरा वरदान मांग ले। ये दू के जगह ना, ये एक कहत हस तेकर बदला दूसरा दे दे। अउ दूसरा दे किहिस त किहिस कि अभी बन बड़े बड़े बात करत रहे महाराज। का बड़े बड़े बात ये करत रहे कि रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाई पर वचन न जाई, कहत रहे तइहा, हे ना? काबर वचन ला पालन करे बर प्राण चल दिही, चल दिही, लेकिन वचन ला पूरा करहूं अइसे कहिके केहे हस, अउ केहे के बाद ये फेर मुकरत हस कि दूसरा मांग ले कहत हस। अब अगर देना हे त मोला इही सिर्फ ये दू वरदान चाही, बाकी वो तीसरा चौथा मोला कुछ नहीं चाही। अउ माँ कैकेयी के ये बात ल सुन के महाराज दशरथ जो हे वो धड़ाम से मूर्छा खा करके गिर जथे भैया हो। मूर्छा खा करके जब गिरथे महाराज दशरथ हा, महाराज दशरथ गिरिस ना, तो रानी जो हे, काबर ओतका समय, अउ येहू बात हे कि माँ कैकेयी जो हे वो भगवान राम से अतका प्रेम करे भैया हो। एक माँ जो हे अपन बेटा ल कभी अपन से दूर देखना नहीं चाहे। लेकिन माँ कैकेयी भी हे ना, बचपन म ही वादा करे रहिस हे, वचन दे रहिस भगवान राम। कब? भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारों भाई जब छोटे छोटे रहिस ना, त छोटे छोटे रहिस तो राजमहल म जब खेलत रहय चारों भैया, राजमहल म जब चारों भैया खेलत रहय, तो वो समय माँ कैकेयी जो हे वो राजमहल म लइका मन के खेले के आनंद, जइसे हमन भी लेथन ना कि लइका खेलत हे, त खेलत हे तेला देखत रहिबो, कभी गिरत हे, कभी उठत हे, कभी रेंगत हे, कभी नाचत हे, कभी कूदत हे, त अइसे मतलब बाल लीला के आनंद लेते रहय माँ कैकेयी। अउ बाल लीला के आनंद लेते लेते देखत रहिथे भगवान राम हा आथे माँ कैकेयी के पाछू डहर ले, अइसे आँख ल बंद करथे, मैया पहचान मैं कोन हरों। अउ जइसे ही भगवान राम हा आँख ल बंद करथे ना, तो देखो कि माँ हा अपन हर एक लइका के स्पर्श जो हे वो पहचानथे, हर लइका के स्पर्श ल पहचानथे, लेकिन माँ जो हे लइका ला जिताए बर ना अपन आप के हार स्वीकार करथे। किहिस कि बेटा लक्ष्मण अस रे, मैं चिन्हत हंव। फिर से किथे भगवान राम हा कि माँ, बने पहचान, अगर ते नी पहचानबे अउ कोनो हार जबे ना, त मैं जो मांगहूं तोला दे बर लगही। फिर से किहिस कि काबर राम के कोनो काम मोर जीवन में आव ना, तो वो मोर सौभाग्य के बात हे। माँ के अंदर AI power पहले रथे मैया हो। माँ के अगर 10 झन भी लइका हे ना, तो वो दसों लइका के स्पर्श ल पहचानथे। एक माँ के लइका अगर दूर में रही, दूर में रहे के बाद कोई तकलीफ हो जाए ना, तो माँ के दिल ला पता चल जाथे कि ओकर लइका के साथ कुछ अनहोनी हो गे का भगवान, कुछ दर्द हे का लइका, ये पता चल जाथे, है ना? ये पता चल जाथे। अउ माँ कैकई भी हे, जैसे महाराज दशरथ हा किहिस कि रघुकुल रीति सदा चली आई, कि रघुकुल के रीति ला निभाए बर वचन के पालन करत हे, त माँ कैकई भी अपन वचन के पालन करत हे। काबर माँ कैकई भी कोन ए? वो रघुकुल के बहू आय, है ना? त रघुकुल के नीति अउ रीति तो ओकरो लिए लागू होथे। किहिस कि आप अपन वचन पालन करो महाराज, मैं अपन वचन पालन करहूं। माता कैकई ल फिर से किहिस कि मैया पहचान, अगर नहीं पहचान सकबे ना, त मैं जो मंगहूं ओला दे बर लगही। किहिस बेटा लक्ष्मण अस रे, मैं जान डरेंव। अउ किहिस ना अतकी, त भगवान राम जो हे वो आंख ला बंद करे रथे, ते पीछे से माँ कैकई के गोद म आके समा जथे, अउ कथे कि मैया ते नहीं पहचान सकेस मोला, मतलब ते हार गेस। अउ ते हार गेस ना, त ते वचन जो कहे हस कि ते ह जे कबे वो मानहूं, काबर कहे रहिस कि मैया पहचान, अगर हार जबे ना, त मैं कुछ मंगहूं तेला तोला दे बर लगही। किहिस बेटा, अच्छा नहीं पहचान सके, कोई बात नहीं मोर लाला, लेकिन का चाही तोला तेला बता। भगवान राम ले तो इसने कहे माँ कैकई ह कि बेटा ते मोर कोख से काबर जन्म नहीं लेस? माँ कैकई ला किहिस कि मैया मैं दू ठन मोला वचन चाही। किहिस का? दू नहीं त जे जो बोलबे वो करहूं मैं हा, तोर लिए मोर सर्वस्व न्योछावर हे। किहिस माँ कैकई हा। किहिस कि मैया एक बार सोच ले, हाव कहे के पहली सोच ले, हो सकथे कि जे चीज मैं मंगने वाला हों ना, वोला मंगे के बाद कोई अपन बेटी के नाम कैकई ना रखे। दूसरा चीज हो सके तोला भरत भी माँ ना कहे। तीसरा चीज हो सकथे माँ कि तोर सुहाग से तोला हाथ धोए ल पड़े, तोर सुहाग मिट सकथे। किहिस कि बेटा ये संसार के सारा चीज तोर लिए न्योछावर, सर्वस्व न्योछावर। मोला कलंकनी नाम से दुनिया हा कहे, मोला मंजूर हे। मोर सुहाग से मोला हाथ धोए ल पड़े, सुहाग ना रहे ना, मंजूर हे, लेकिन तोर लिए अगर मोर जीवन के कुछ काम आ जाए, तो वोकर से ज्यादा महत्वपूर्ण मोर लिए कुछ नहीं हे। और भगवान राम ला मर्यादा पुरुषोत्तम राम बनाए के पीछे मैया हो, माँ कैकई के हाथ हे, हवय ना? और आओ, पीला बत्ती के हो गए संकेत, समय से बंधे हुए हैं। एक भजन पश्चात आपसे और मंच से विदाई। देखत नहीं रहेंव, ध्यान नहीं देत रहेंव, अपन धुन में चले जात रहेंव। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। बोलिए। Hello, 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 hello. बोलिए राजा रामचंद्र की जय। शिकारी बैरी मोर। चिरैया ला। चिरैया ला गोली मार, हाय, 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 हाय।